थाना क्षेत्र अंतर्गत ग्राम बरबसपुर निवासी कीर्तन राठिया के 14 बछर के नोनी भवानी राठिया के पानी टंकी के मलबा के तरी दबे ले मौत हो गइस। टंकी के भरभरा के गिरे के आवाज सुनके लड़की के पिता ह दौड़ के आइस अउ मलबा म दबे बेटी ला बाहिर निकालिस। जल्दी ही परिजन मन के द्वारा लइका ला प्राथमिक उपचार बर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र छाल लाए गइस, जिहां ओखर मृत्यु हो चुके रहिस हे। छाल पुलिस ह मर्ग कायम करके पोस्टमार्टम करके शव ला परिजन मन ला सौंप दिए हे। शाम को स्कूल से घर 4 बजे वापस आई, फिर वहाँ से मतलब कुछ रेस्ट करके, हाँ, पानी में मतलब टंकी में पानी भरी, फिर वहाँ हाथ पैर धो रही थी, फिर अचानक ऐसे टंकी धसक गया, जिससे वह दब गई, जिससे उसके पापा बाहर में काम कर रहे थे, तो वही देखे, उठाए और उसको उठा के घर ले आए, तो वो बेहोश हो गई थी।